राज्य मंत्रिमंडल के नवा मंत्री मन ला विभाग के बंटवारा कर दे गे हे। एमा मुख्यमंत्री अपन पास में सामान्य प्रशासन, खनिज, ऊर्जा, जनसंपर्क, आबकारी, परिवहन अउ वाणिज्य कर विभाग रखे हें। उहें अरुण साव ला पीडब्ल्यूडी, पीएचई, विधि विधायी अउ नगरीय प्रशासन विभाग दे गे हे, जबकि बृजमोहन अग्रवाल ला स्कूल शिक्षा, उच्च शिक्षा, संसदीय कार्य, पर्यटन अउ संस्कृति विभाग सौंपे गे हे। वरिष्ठ आदिवासी नेता रामविचार नेताम ला आदिम जाति, अनुसूचित जाति, पिछड़ा वर्ग के कल्याण के विभाग के संगे संग कृषि विभाग सौंपे गे हे। दयालदास बघेल ला खाद्य नागरिक आपूर्ति विभाग के जिम्मेदारी दे गे हे। उहें, आदिवासी नेता केदार कश्यप ला वन अउ जल संसाधन विभाग के संगे संग सहकारिता मंत्री बनाए गे हे। लखनलाल देवांगन ला वाणिज्य उद्योग विभाग, श्याम बिहारी जायसवाल ला लोक स्वास्थ्य परिवार कल्याण अउ चिकित्सा शिक्षा, जबकि ओपी चौधरी ला वित्त, वाणिज्य कर, आवास, पर्यावरण मंत्री बनाए गे हे। टंकराम वर्मा ला खेलकूद युवा कल्याण अउ लक्ष्मी राजवाड़े ला महिला बाल विकास के मंत्री बनाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।